अबाली गाय जोकण महाराज, हमारो हरिभक्त पारायण नरसिंह महाराज आणि वरे साथोसाथ हेलो। ज्ञानेश्वर महाराज। हेलो। सुंदर असे गायक छे आणि भावी जीवनेर माई आचे कवी बने सरीक छो। असे गायक तयार वेणो। ए तो आपण सांभळ रेचा सारी मुकाबलारो बजार वेगो। सन्मान नामेर चीज छेनी। कोण केन काई बोल, कोण केर काई वतार। भजनच असो छ की भजनेर माईती मनक्यान दी वात आची मळणो, वा, वा। दी वात आची लेन जाणो। असे भजन वेणो आजर काळेर गरज छ। थोडा वेळ मारी याडी भेन बेटी। वा। एने पर सुद्धा आपण गायवाळ छा, पुरुष मंडळी पी आचे विचार देयेरो प्रयत्न करीवाळ छा। जोडी फुटगी। वा। विषय पर नरसिंह महाराज भारी आचो गायो। हवनी। एक दन जोडी फुटच छ। वा, वा। मालम छ रवी। आणि जोडी फुटे सोई रही। संत महात्मा के। वा। कुडी नवरी आत्मा नवरा। नवरा, दोघे राहतील मन निरंतरा। निरंतरा। कुडी नवरी। ई नवरी। वा, वा, वा। ई काई छ बेटा? ई, ई, ई। नवलेरी। म्हणजे मन नवलेरी करची, तू वेतडू होची। असे भजन्या जर रे तो काई कर मनक्या। कुडी नवरी। ई नवलेरी छ। हा, हा। ई तार हात तार सम कर, मार सम मत कर। हा, हा। ई नवलेरी छ। अन येर माईरो? वेतडू। हनु कोण के? संत। हा। पण वोर आंग हमार डोकरी केगी। की? जे वेदेम छेनी, गिदेम छ। वो गिदेम छ, जे हेदेम छेनी वो, ऊ बी गिदेमच छ। ऊ बी गिदेम छ। जे पुस्तकेम छेनी, ऊ मस्तकेम छ। कोर माटी? मस्तकेम। मस्तकेम छ। वा। येच डोकरी की। की नी? बेटी जोकोण। हा, हा। वो पर ध्यान छेनी, सच कहिती बुड्ढी लेकिन सुनता कौन? एक काई की? वा। लाडी तारे कारण। आहा। केन की लाडी? कुडीन। कुडीन। वा। हवनी। लाडी तारे कारण। आहा। रडतो पडतो आयो। वा। आत्मा कुडीन को। को। म तारे सार रडतो पडतो आयो, डुंगर फोडतो आयो। दरिया फोडतो आयो। फोडतो आयो। वा, वा। जना कुडी की। की। आत्मान। वा। आयो तो आयो। आहा। काई भलो कियो तोने। वा। गरज पडी तो आयो। जरूर। मार गरज र जना तू आयो कला। आयो। अन जेदन गरज सारगी। गरज सारगी। छोडन चलो गो। वोदन तू छोडन चलो गो। ये डोकरी की छ। हवनी। हथेळी केरी मारो। आंगळी केरी मारो, अंगूठा केरो मारो, घडी एक तारो, घडी एक मारो, घडी एक राजकुमार। मारो। उन डागत छे। छेनी। वा। हा, हा। काई जोडी बनायो रे, राघो मैना रे, मैना। सरका देव कर दो। मारे आंसू डळेनी रे दोई रे। आहा, काई जोडी बनायो रे। सरका देव कर दो। मारे भजने पर याडीरो भाई छ शिशिरा भ्या राठोड, ओर सामती 21 रुपयार देणगी मळी, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ वा वा। राजाराम राठोड हंडी रेवाळो, नंगारा वादक भजनेर माई। आणि वनुरो भेनोई गणेश भ्या चव्हाण, श्रावण भाऊ सुतारेने 101 रुपयार देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। आणि ओर साथोसाथ याडीरी बेटी गंगाबाई दिलीप राठोड रेवाळ टिटवी तांडा, दिलीप रामेश्वर राठोड याडीरो जमाई रेवाळ टिटवी तांडा, वनूर सामती 101 रुपया आणि एक नंबर कॉमेंट्री रवि महाराज करो करन धन्यवाद। काई को? मारे कारण तू आहा। रडतो आयो, पडतो आयो। वा। नवरंगेरी आहा। चुनरी लायो रा, चुनरी लायो। जरूर। पण मन माया जाळेम भुलायो। जाळेम भुलायो रे। काई जोडी बणायो। हवनी। जोडी फुटगी। वा। कली याडी आणि प्रल्हाद बापू। दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो। अब गजब भयो रामा। गजब भयो। गजब भयो रे। संसारेर गाडीर दोई चाकच दी। चाकच। वा। आणि ओर माई प्रवासी बेटी बेटा रच, हा। पोती पोत रच। रच। पण अब गाडी चालेवाळ छेनी। खसगी गाडीर चाक। हवनी। वा, आणि वोन लोटेवाळ लाभेवाळो छेनी। अब लाभेवाळो छेनी रे। काई जोडी बणायो रे लागो। काई मला? हा। मन देदीस चाट। चाट। कुडी की, केन? आत्मा। आत्मान। प्रल्हाद बापून काई मालम? हा, हा। कली याडी छोडन जाय कर। चाट दिया कर। पण वो भाग्यवान छ, सौभाग्यवती वेनगी। खांदेप चलीगी। काई वेनगी? सौभाग्य। सौभाग्यवती वेताडी गी। मालकेरे खांदे पर जाणो, वा। एन खूब सौभाग्य लागच, भाग्य लाभच। हवनी। और काईतरी पुण्याई र। आंगेर जन्मे। आंगेर जन्मे। वा, वा। कारण, हा, हा। मालकेन दुःखी जरी वेगो बी है, हवनी। पण वो भाग्यवान छ की जेने, वा, वा। खांदे पर गी। जेरो कार्यक्रम एकादशीर दन वच। एन बी भाग्य लागच। वा, वा। काईक दवाळीर दन मर जावच। हवनी। घरेवाळेन खाई दे। हा, हा। लोक कच भाग्यवान छेनी। वा। काईक होळीर दन चले जावच। हवनी। भाग्यवान येन कच की जेरो कार्यक्रम एकादशीर दन वच न द्वादशीन उपास सुटच। सुटच। कतरी भाग्यवान छ। वा, वा। करन ई भजने पर केर छ, ई पिसा केर छ। कारण ई जोड जो छ, हा, हा। जोड प्रत्येक वातेन जोड छ। वा, वा। प्रत्येक एक बी हनु छे। हा, हा। म बोलरो छु झिलकरीन मारो जोड छ। जोड छ। नंगारान थाळीरो जोड छ। वा। माईकेर भोंगारो जोड छ। माईकेरो भोंगारो जोड। भोंगारो जोड छ। आंकीरो न चश्मारो जोड। इदे हनु मार दच्चू। अबे हमने दकाई नी करन छु। हा, जोडच छेनी पण। छेनी? दाढी आणि मुचेरो जोड। मंडपेरो, टेंटेरो। जोड। जोड। मातो आणि टोपीरो जोड। मातो न टोपीरो जोड। शेला आणि धोतीरो जोड। वाह। किडी मकोडारो जोड। किडी मकोडारो जोड। बळदे बळदेरो जोड। बळदे बळदेरो जोड। भोजाई नणदेरो जोड। जोडच। जोडच छेनी। भाई भाईरो जोड। सासूबोडीरो जोड। सासूबोडीरो जोड। प्रत्येक वातेन जोड। प्रत्येक वातेन। जंजोडी जंजोडारो जोड। देख, हनु लखाव छु। अब जंजोडी जंजोडार काई देणो? जंजोडी जंजोडार जोड छे भ्या। छेनी। अन मग फरक भकमच छ पण। भक्कमच फरक छ। लोक कुकाई जोड घालेर वरो। हाव नी। चिमणी चिमणारो जोड सारखे दिसावचन पकीरू। बिलकुल। चलकोडीन चलकोडा, कागलीन कागला। सारखे। सारखे दिसावच। पण जंजोडी आणि जंजोडा अतरा काही फरक छ। अतरा फरक छ। जंजोडी भुरक रचन सुक फाक टनटन। आणि जंजोडा? तार नाही ताजाटन लोई पिताणी। म्हणजे मन जंजोडा करछे। हा। हेनु जाय सेवाच छ। जंजोडा हांग तू देव काय महाराज का नाही? हा? जंजोडा। तू काही कॅमेरा लेन्स शिकवत? लोई ती सठेर होतो नी। पण एक दन एक दन काय व्हायचं? राम रामच वे जावचो। वो तो हेच व्हायचं, साधारण नको। जोड काही कमीच काही। भक्कम जोड छ। भक्कम डालाती जोड छ। वा। वा। हो नी। मग पेन, तू कांडी। पेन छी क तू? हा। मस्तच छ। तू पेन। मग पेन। मग कांडी। तू कांडी। तू मिठो दाख मंगाळो, मग मांडी। वा। तू वक्कर। मग वक्कर। मग दांडी। तू दांडी। तू भोगोला न मग हांडी। देख रे जोड। तू खरिया मग मुंडी। तू झगला मग माईर गुंडी। मग ट्रॅक्टर। मग मुंडी अंगेर। तू मळणी। तू ट्रॅक्टर मग मळणी। मग ती पण तू पेरणी। पेरणी। मग कायट्या तू हळणी। वा। मग माटला तू भळणी। जोड। मग जामळ तू झेलणी। झेलणी, मलेरिया। मग लेणी, मग गेरिया तू गेळणी। अतरा घाईती बोलो। ती पण मग पेरणी। वा। तू बांधबिलो आप सोळणी। काही जोड छ। आहा। जोड छ। भकमच जोड छ। मग धणी। केरो? अब कनी? हा? अब अटक गोसाळा। काही? मग धणी। मग गोळणा। अब येन कुण को गोळणा वेरो? धणी गोळणार जोड छेनी के भ्यार। दुई जणा जावे धणी गोळणाच करता नी। बरोबर, मग धणी। मग गोळणा। मग गावडी तू लोळणा। बिलकुल। मग झाळणो तू बाळणी। मग बाळणी। मग छादळा तू चाळणी। वा, वा। मग ती पण तू पेरणी। बिलकुल। मग कायट्या तू हळणी। हा? जोडच छे नी? जोडच। हा। मग भगवा। भगवा? हा। मग सेंद्री। तू सेंद्री। कलरच छे नी? हाव। तू चंद्र मग चंद्री। मग चंद्र तू चंद्री। तू भगवा मग सेंद्री। वा। मग बुमला तू बंद्री। बुमला बंद्री काही आव? जोड छे बुमला बंद्रीरो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाटेन जर बजारेन जर बुमला बंद्री लास, तर बुमलाच लास कसं काही? मग बुमला। मग बंद्री। तू बंद्री। तू डोमडा मग उंदरी। अरे कसोय रे, पण जोड छे नी। जोडच छे नी। वा। मग लगाव तू रांद्री। मग रांद्री? रांदेवाळ कोण बाई रांधच नी। हा, म्हणजे मग बाई छू काही पछ। पण जोड केरो तुम्ही। हा, जोड। हा, हा। तू लगाव मग रांद्री। बरोबर। तू वांदर मग वांद्री। मग देवळ। मग गुडी। तू गुडी। मग आत्मा तू कुडी। वा। तू कडबा मग सुडी। तू सुडी। तू खर्रा मग पुडी। मग अंगार। मग लुडी। तू सासू मग बोडी। वा, वा, वा। मग बरफ। मग पाणी। तू पाणी। मग राजा तू राणी। पण साथ छोडे कोनी। मरे ताणी। ओच जोड। हो नी। बरोबर छ? करतानी? हा, हा। तारो न मारो। हा। सात जन्मेरो नातो, अतूट नातो। जरूर। अबे ताने मन, आहा, लायो निभातो, लायो निभातो। वाह। दिनो धोको जब तार करणी भजने पर सेवादास भजनी मंडळ पाचोंदा, हमार ज्ञानेश्वर माऊलीरो मंडळ वर समिती 50 रुपयार देणगी मिळी, ओर बद्दल धन्यवाद। आणि वनूर सातोसात हमारो वामन राठोड, ये बेहा समिती 21 रुपया, नितेश राठोड वीसवी, याडीरो पोत जमाई आणि पुष्पाबाई नितेश राठोड वीसवी, याडीर पोती ओर समिती 50 रुपयार देणगी मिळी, ओर बद्दल धन्यवाद। गणेश रामसिंग चव्हाण ओर समिती सुद्धा याडीरो मोटो बेटा ओर सामती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। तर खरं भजन को। हा। तारो न मारो, आहा, सात जन्मेरो नातो, अतूट नातो। वा। कतरा जन्मेरो? सात। सात। हवनी। वा। दिनो धोको, अजब तारो खातो। मन काई मालम? आहा। तू धोको दीस करतानी। हवनी। कारण, वा, काई जोडी बणायो रे। जुने काळेम वाया वेते ते। वा। तमार काळेम। हा बाई वचनी। गाडी बळदेती छकडाती। डमनीती जाते ती। आणि उत्तांगडी, हा, हा, दुसरेर घर उतर। वा। स्वतःर घर कोनी, दुसरे घर। हा, हा। आणि वतेती जना लाव। घर लाव। उ काळ र आपणो। वा। दी पिढिया नाक दा। हा, हा। ओप चादर ढाक दा। ढाक दा। आरतीरो थाळी। हा, हा। ओम अक्षित कुको। कुको। माई दिवो लगान। वा। राठोडेर छोरा। चव्हाणेर छोरी। चव्हाणेर छोरी। जाधवेर छोरा, पवारेर छोरी। पवारेर छोरी जोड लगाते ते आपण। वा। वो टाइमेन मातेन दस्ती बांधते ते। दस्ती बांध। वा। अन वो अक्षित कुकू वार। वा। जना ये याडी बोल। आहा। कुकू वारू, चावळ वारू, वारू वोतरा थोडा आहे। थोडा आहे। ई रामे घरेरो जोडा। सोनो वारू। चांदी वारू। चांदी वारू, वारू वोतरा थोडा आहे। ई देवे घरेरो जोडा। ई देवे घरेरो जोडा। हा, हा। सोन सावंगीर छोरी यवतमाळ जिल्हाम छ। छ। छ नी? अब आतेर छोरी विश्वीन के? विश्वीन छ। बुलढाणा जिल्हामा। हवनी। बरोबर छ? जोड ओर हातेर छ नी। ओर हातेर छ, वाशिम जिल्हार छोरी एवढी छ। हा, हा। कुण बणायो? वा, ऊ। ऊ लखतानी गो। हवनी। बरोबर छ? वा। कारण, आहा, तारो न मारो सात जन्मेरो नातो। नातो। अतूट नातो। अबे ताण मन लायो निभातो। निभातो, दिनो धोको अजब तारो खातो। खातो। रवि। हा, हा। तारो वाया वेगो काई? कवडी आपत लाय। मग काई कुंवारो छु काई? अरे, अब छोरीच कोनी मळरी बाबू। अरे श्रावण भाई, कुंवारो छु काई? वेगो काई? लारज। केती वियो? छोरीती काई डोकरीती हेवाच काई? एन पूछणू कुकरन साळो। वाया केती वच, नवलेरीतीच वच नी। छोरीती। छोरीती। हाव नी। समजा तारो वाया वेगो। समजा कोनी, हेगोच। ओरिजिनल। हाव नी। बेन वेगो। हा, हा। अन तमार नवीन जोडपा। वा। रिसोडेर बस स्टँडे पर छो। छ। तार हातेम सुटकेस बास्केट छ। छ। अन वो नवलेरीरी सोबतड भळगी। भळगी वन। वो पूछिये नी। हा, हा। नी नवलेरी बाई। वा। जेर हातेम सुटकेस बास्केट छ। हा, हा। ई तारो जेठ छ क देवर छ, कुण छ तारो हनु पूछे तो छोरी काई किये? मारो मालक छ करन किये। काई? मारो मालक छ। अब तम मन को प्रेम भ्या मालक केन कच, अब यूट्यूबेरो मालक तू छी। किराणा दुकाने वाळो मालक। मालक। मेडिकले वाळो, कृषी केंद्रे वाळो मालक। 5-25 एकरे वाळो मालक। मालक। कच मालक। हा, हा। म भजन केम बोलरो छु? गोरमाटी। गोरमाटीम। वा। पण तोन केम पूछरो छु म? गोरमाटीम। पण तू छोरी गोरमाटीम काई की? मारो धणी छ करन की पछ। मालक न पटो तो धणी। पण धणी केप तार घुंडी कतरीक तुटी? घुंडी कोनी, म सुटर पेरे तो चेन नी हटाव की। धणी के ती। हावे नी। कतरी छाती फुगी। वा। तोन वाटो म कंपनीरो मालकच वेगो। मालक वेगो। पण मन क रवी। वा। ये मारी याडी, भेन, फुफी, काकी, दादी, बेटी, बेटी छ। से बेटी छ। येने न धणीच काई? वा, छ म्हणजे छ। येने न छ। हवे नी। तोन धणी छे काई? कदा आज राते धणी चालली रे। कदा धणी करायची? म्हणजे धणी रच के महाराज? तोन छे काई? होड। तो ना। ये बेटी येने न छ, तोन छे। होड। तोन छ काई? हा? तोन छ। अरे, तो एक भी बगर धणी छेनी, मनही धणी छ रे। ये ना। ओन तो पाच छ। करन सुकारो थात्या ये। कतरा? पाच। करन का? प्रत्येकेन धणी छ। हा, हा। हमार नरसिंह महाराजेन धणी, ज्ञानेश्वर महाराजेन धणी छ। आपणे प्रेम भ्यानही भी। प्रेम भ्यानही पाच धणी छ। आता बगर धणीर कोई छे। मस्त छ बा। पण ई बात म कोनी को। पाच धणी के आगेर जन्म द्रौपदी सांभळो भा। ई वात हा? म कोनी को। कोण को? ई वात संत को। काई को? कुडी महासती। वा। तिचे पाच तत्व पती, ऐसीच जीवाची व्याप्ती व्यापिले. वा, वा। जे दन ये पाच तत्व हा, हा। कलियाडीर शरीर माईती निकळ गे, हा, हा। वो दन वो कुडी विधवा वेगी। विधवा वेगी। हा, हा। बरोबर छ? हाव नी। ये म पाच तत्व ये कुडीर मालक छ। कुडी महासती। कुडी महासती। पाच तत्व तिचे पती। पती। ई भजन कतेतला उचापती, लेणु छेनी, देणो छेनी। ऊच तो छ बेटा। ठीक छ, मालक को तो पटेनी महाराजीन। हा। धणी तो पटच। बिलकुल। मार वात सांभळ गोरमाटी मा। तू गोरमाटी को, मै गोरमाटी मच को। हाव नी। पती आणि पत्नी रस्ता ती जारे छ। जारे छ। परती डोकरा भळगो। भळगो असो डोकरा। टोपीवाळो फटकाळो। नाते मोर पोती पोत लागच। अन वो किये। वो किये नी। कते ते यार तम धणी गोळा। गोरमाटीम कच नी। कत जारे तो धणी गोळा। कच नी। सोगने ती ब्याव धणी गोळा छ काई? पच कोण छ वो? धणी गोळा छो? हाव नी। अरे ब्या छ काई धणी गोळा? अरे हा। धणी केन कच? माटी मनक्यान। गोळा। गोळणा बाईन। बाईन गोळणी कच। मन मालम र तू शिलकेर लगावची कर। धणी मनक्यानच कच न गोळणाई मनक्यानच कच। मग कच जारे धणी गोळणा, भेन ऊ जाय। होच, वो वापस आरो जोड पाहू। आवगो। पती पत्नी होटो आवगे। अन डोकरी किय, कत गेते तम दोई जणा? कच गोरमाटी मा। रसाळी गेते दोई जणा, दवाळी जारे तो दोई जणाच कच नी। कच नी। सोगने ती दोई जणा छ काई? पच कोण छ वो? छ काई दोई जणा? हाव नी। मामा, छ काई दोई जणा हो? दोई जणा कु काई है महाराज? छनी। अरे एकच जणा छ, एक जणी छनी ओ माई। अरे जणा जणीच केवण लागच? कत जारे जणी जणा केन चावच नी। बाप सवारती सुरू करणू लागे। भेन ऊ जाय। गोरमाटीच वात करत होतो ना। डोकरा धापन दारू पीदो। पीदो। हातेम कराडी लीदो। अन डोकरी की इलेज कीदो। म्हणजे इलेज कीदो म्हणजे काई भा? को काई बावर गो करन वेळे पर। 12वी शिको तो कॉलेज कीदो। कॉलेज कीदो। सायन्स शिको तो नॉलेज कीदो। हाव नी। विज्ञान शिको नॉलेज कीदो। पण गोरमाटीम डोकरी का इलेज कीदो की? अरे ये काई की को काई बावर गो करन। बावर गो कोनी, लोक 50 एकर वावर गो, भानु कोनी कोई थावर गो। तू PhD करनची काई? ये, उ केरो तू मन अभी वात लाभी कोनी नी, पुस्तके मी छेनी प्रेम भ्या। इलेज कीदो कच न डोकरी एवढी कच नी। चारी वडी कच। म्हणजे इलेज कीदो म्हणजे काई भा? अरे इलेज कीदो म्हणजे तोन कळेच नी काई? हानुई छेनी उ। कोच पच? उ केशव सवार पिसा मळेन तो। हा? सवार मळेन ना। कारण हे भजनेबद्दल खुशाल भ्या रामराव जाधव, धुराभाई खुशालराव जाधव, रेवाळ सोनसावंगी तांडा, हे दोई पती पत्नी सामुती, एडी आत्मान शांती मळू करन 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण वा। तार बिना छेई, आहा। ये कुडीर शोभा, कुडीर शोभा। वा, वा। वा। हवे। रोऊ रोबानी ये बा, छेनी विठोबा, छेनी विठोबा। जरूर। कर अनिल तोबा, तोबा रे। असे प्रकारेरो वा। कुडी याडी आत्मारो जोड छ। जोड। कुटुंबेर माई पती आणि पत्नीरो वा, वा, वा। जोड छ भिया। हवे नी। असोच ए कुडी आणि आत्मारो जोड छ। वा। एक दन ई जोडी फुटेच वाळ छ। फुटे वाळो छ। जना हमारो भिया को फुटगी। हवे नी। नरसिंह महाराज एक दन फुटे वाळो छ। वा, वा। कारण हा। ई तो फुटे वाळो छ रे। हवे नी। एम काही शंका छेनी। छेनी। पण वा। ओर आंग हा, हा। हमेन को रेणो लागिये। वा, वा, वा। काई करणो लागिये। हा, हा। येर विचार आपण करू लागे। संत ऊच के, सारा सारा विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे। आपण आपण छोडायच्या भिया प्रपंच परिवार। वा, वा। बरोबर छ? हवे नी। जसो कुडीरो मालक आत्मा छ। छ। जो आपणो कोईतरी मालक छ। ई वात हमारे बाईन कळणू, याडीन कळगो। वा, वा, वा। कली याडीन। हवनी। जीवनेरो हित साधन चलेगी। चलेगी। बरोबर छ? हा, हा। कारण, वा, जीवनेर माई बाईने लाख केला शृंगार, कुकू विना वाया गेला। कुकू विना वाया गेला। वा। शृंगार कतराई रेद। हवनी। डालाती सोनो दागिना रेद। रेद, पण कपाळेन कुकू कोनी वियनी। बेनूर। बेनूर। बरोबर छ? हवनी। आणि करण केरी तरी मंगळसूत्र चावच। गळेम रेणो। वा। तार छ काई? डोरलाच बा मंगळसूत्र छेनी। केर छ? केरी तरी व्हेस नी। रेणो। बरोबर छ? हा, हा। आणि वो जना वो डोरलान किंमत आवच। वा। जीवनेन? हा, किंमत लागच। जो बाईन सुद्धा, वा, प्रपंच परिवारेम रेर वणा, वा, आदर्श हुंडे आंग लेणो। हवनी। बरोबर छ? वा। आणि वो आदर्श नुसार जर ऊ चाली तो वोर पिढी सुंदर बनच। बनच नी। वोर घर स्वर्गेती सुंदर वच। सुंदर वच। वा। जिथं माझ्या माऊलीचा हात फिरे। हात फिरे तिथे लक्ष्मी शिरे। जत जत वो हात नाकच नी, हा, हा। वोत लक्ष्मी फरच। फरच नी। फक्त वागेरो तरीको चावच। चावच। कारण भजन को, वा, लगामात लगाटी गोसो बाई। लगामात लगाटी गोसो बाई। ए लगामात लगाटी गोसो बाई। ए लगामात लगाटी गोसो बाई। ए लगामात लगाटी गोसो बाई, आज बोले रोसी गो। लगा मत लगा। चाहे मत लगा। वा, वा। टिको सोजण बाई, पण आचो बोलेरो शिको। शिको। वा। मराठी छ नी आता। हा, हा। कतरा हाके बंदूर पिसा रे। वा, वा, वा। मराठी बाईर बोलणो देखो तो। कतरा आचो बोल। की का हो विनोद भाऊ, तुम्हाला अजयचे पप्पा दिसले का? अजयचे पप्पा। अरुणचे पप्पा। अरुणचे पप्पा। पप्पा दिसलेत का? दिसलेत का? मिठो दाग बोली। बोली। काय क्यू? अजयचे पप्पा। पप्पा दारू पिपीन 5 एकर सप्पा कर नाको बेटा। पण तरी की पप्पा। अजयचे पप्पा मर्यादेमच बोली वो। कतरा आचो बोली। मिठो दाग। ऊच मुस्लिम समाजेर बाई। रेदनी। ऊ किये। मिठो दाग बोलत। मिठो दाग क्यों जी ज्ञानेश्वर भैया? तुमको करीम के अब्बू दिखे क्या? काई? करीम के अब्बू। तुमको करीम के अब्बू। अब्बू। दिखे क्या? हा नी, कतरा मर्यादो छ। करीम के अब्बू। अब्बू। 8 दन हांगोळी करीन गब्बू। सकरवार, सकरवार हुंदुर रे। तरी अब्बू। हा, हा, तरी। आजी किये मेरा मरद। मेरा मरद, एर नाही काळो रोजे तार नाही पिळो जरद। काई की? मेरा मरद। अन हमार बाई कच हमार तांडरो। मस्तच कचो। हमारो तांडरो। तांडरो। कती गराणो मांडरो। गमागे पिसा आत, अन ओवडी धुंडरो। हमारो तांडरो। हा, हा। काई काई कच। मस्तच कच। नी नणदोई। नी नणदोई। श्रावण नणदोई। हमा घरेर वांदर दिखा एक दोन। येन पती सेवा कच काई रे? वांदर पण धर्मेंद्र हेना आज पावटा मारतानी। कळगो? हा, हा। कारण ये भजने पर हमारो विनोद चव्हाण, ये याडीरो बेटा, ओर सामती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। सुधाकर राठोड सोन सावंगी, ओर सामती 51 रुपया श्रावण भाऊ सुतारेन, आदित्य सुधाकर जाधव सोन सावंगी तांडा, ओर सामती मंडळीने 21 रुपया। आणि वनूर सातोसात शिवाजी प्रकाश जाधव सोन सावंगी तांडा याडीरो जमाई, सुशीलाबाई शिवाजी जाधव सोन सावंगी तांडा याडीर बेटी आणि संदेश शिवाजी जाधव सोन सावंगी तांडा, चेतन शिवाजी जाधव सोन सावंगी तांडा, ये संपूर्ण जाधव कुटुंबेर समुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आणि विमलबाई प्रकाश जाधव 21 रुपया, राजू रोहिदास चव्हाण 21 रुपया, किशोर राठोड याडीरो भाई 21 रुपया, अशोक रोहिदास चव्हाण 51 रुपया, सकाराम रामसिंग चव्हाण याडीरो बेटा 51 रुपया, रंजना सकाराम चव्हाण याडीर बोडी ओर समुती सुद्धा 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण लगामात लगाटी गोसो बाई। ए घरे भाई भाई साप काढ नाई देणू। भाई वसु गाडी कोनी देणू। चाल तो कजिया घरे कोनी लाडू। मालकेरे चोरीती खलाई कोनी खाडू। रे रोसी को तरीको तो जाणे भाई। करणे भजने पर गंगाबाई दिलीप राठोड, रेवाळ पिटवी टांडा याडीरी बेटी आणि दिलीप रामेश्वर राठोड याडीरो जमाई, रेवाळो टिटवी टांडा, ये दोई पती पत्नी समुती मंडळीने 101 रुपयार देणगी मळी। ओर बद्दल धन्यवाद। करन भजन को। आहा। घरे बाई बाई, वा, सामकार नाही रेणू। आहा। मुंडे बाई वसो गाळी कोनी देणू। जरूर। चालतो कजिया, वा, घरेम कोनी लाडू। आहा। मालकेर चोरीती कनाई कोनी खाडू। वा, वा। जरा रे रोसी को तरी को सोचन बाई। याडीन सेवा तो कळ जाव। वा, वा। लक्ष्मीरो अवतार छो। छेनी। नारी काई सोपी छेनी। छेनी। नारी निंदा मत करो यारो। नारी रतन की खान। नारी रतन की खान। खान। रतनेर खान छो। हवनी। ओर पेट रामराव बापू जन्मेन आयो। आयो। ओर पेट सेवा भाया, जेता भाया, नाईक साहेब। जन्मेन आयो। ईश्वर सिंग महाराज आयो। वा, वा। साधी हस्ती छ काई? हा, हा। हा? हा, हा। पण कती कती हुग जाव छो। हवनी। कळगो? वा। बाईन कळ जाव छो, भाजी जर बनाई नी वो। शाबास। ओन कळ जाव छो, येम नूण कमी छ। का खोडी कमी छ। केपर कळच? हनु लज भाव, हनु कडची। बस। काई काईने तो मरेताण कोनी कळरो। आहा। हा। ओन चा कळेनी चा, काई काई हनु लच हाते प। अन चाटन देखच चा मिठो छ क फिको छ। कळगो? हा, हा। काई काई। हा, हा। टावर छ, टावर कळ जाव छो बाईने, हुशार बाईने। वा, वा। बरोबर छ रवि? हवनी। पण, हा, हा, मालकेर चोरीती कोनी खाणो। खाणूच कोनी। मार जुनी बापदादा डोकरी व केगी। वा। जे बाई मालकेर चोरीती खादी बी नी, हा, हा। वोन आंगेरो जन्म वडवागळेर मळस कच। वडवागळ। खोट वाटच काई? अन वडवागळ कळच काई? अन वडवागळ कुण के, इतर के कुण काढो? हा? मालकेर चोरीती जर खाती है बाई, तो आंगेर जन्म वडवागळेर चित्तर कमाळ करी थोडे काढायचे। डोकरीच की छ आपण। अरे कोनी, तारसरी डोकरा केस खादोड्या। खोट वात छेनी। आधो किलो जर बोटी लाय, बाई मालकेरांग खागी, खाईन चाय करता ही ढाकेती डोकरा केमेलोच। मेन ये रिअल फॅक्ट कूं छू मेन। कनी? खोटो कोनी केतो। मार घरेर अतरी अनाडी छ, ओन एक रेषाई लखणो छेनी। निरा वो रंग देखन फसगो म। सोगनेती। मार छोरा 6 फूट छ मारे पेक्षा। वो हरियाणाच लाईचू म। अरे ती छेनी। हा? हरियाणा तू काय पंजाबी छी? पंजाबी काई पूछ मत तू। एक दन मार घर बोटी ला नाको, म को रांध। वा। अब वोन मन मालम रही, कनाई कनाई लसण बी बाळ नाक, खोडी बाळ नाक। घरेरो प्रपंच घरेन मालम। हो नी। पण ई नेहमीच कच भा। वा। लगान बैकावच। हा, हा। अब वोनी हिशोबेती ले खायर नी। हो नी। मग म आवचू वत्ताणू पण आभा तू। वा। ये मस्त एक घुंडीवाळो हाडकावाळो मस्त शिजे दिनी। हा, हा। वोन काई देखी कोनी फिचन वो। हा, हा। शिजगी काई काई। फिचन कोनी, जाबडी भिजन मुंडेम नाकली ती। जाबडी भिजन मुंडेम नाकणो न मन दरवाजेम पग फेकणो एकच वेळ। वा, वा। अब वोन वाटो माई गलू छू तो हाडका नलडेम अटकच। अटकच। अन बार फेकू छू तो। चोरी वगाड पडच। जसो पग नाको। वा। हनुमानेनी मुंडो कर लीधी बाईन, आकी फेर लीधी। मनक्या भेन बीमार पडी तो घबराय नी। हा, हा। याडी बीमार पडी तो घबराय नी। पण तांडरी केना के। ओरांग आपणो जीव चलो जावच। गरमी फुटगी रे मन। हा, हा। बाई आकी फेर मेली। वा। शेलाती हवा घालो पण बाई हुई करेनी, चुई करेनी। करेनी। अब वोरो मन माल, मन मारो मन माल। हाव नी। हा? हा। आधो घंटा वेगो, कळो किदो, सारी तांडो भेळा वेगो भा। वाह। तो से डाये साडे आये। आये नी। अरे अनिल, काई कोनी वियो क लागो, 12:30 वाजरेच। वाह। जांभळ आवच रो। हाव नी। जांभळ आवच। हा। हा, हा। काई मत क क लागो, ई 12र झपटे मा। झटके छ। जाण्यान बलाय भा, पाणी गिणी मार मुरकी दे, पण बाई आकी काई टवकारे नी। हा, हा। मुंडो काई वगाडे नी। हा, हा। म अतरा घबरागो, मको तांडरी मरच। वा, वा। पिसाती अब कुकडी मळच, छळी मळच। सारी वात मळ जाव। पण आप पिसाती तांडरी मळे नी। अन सोनेसरीक तांडरी चल जाय तो मन अनिल हा, हा। डबल मळे नी मग। हा, हा। अतरा घबरागो। वा। मार आकी मा आसू आयेन लगे साळो। हाव नी। तरी तांडरी बोले नी। हाव नी रे। हा, हा। पण जीभ अतरी नकराळी। वा, वा, वा। वो माईर माई वो हाडका कनेर चुंगीन चुचू किदी। वोई काई सहन करेवाळ। हा, हा। हनुमानेन मुंडो कर मेली। वा। अब कॅनवलेर पाणी कसो जाव तो जना ये दोई कॅनवल छ आपण। हा, हा। वो माई वेगो साळो, लाळ जमा ज्यादा। वा। वो दोई वडती पास कर। हाव नी। मको ई हनुमानेन मुंडो कर मेली, आकी फेर मेलीच। वा। साळो मको ई लाळ का बार आरी। लाळ का बार आरीच। म तर्क लगायन मुंडे कन मुंडो लेगो तो मन साळो लगाणेर वास आयो। वा, वा। ओ हो हो। हा। दाल में काला है मको। हा, हा। म जाण्यान को, मको तोन कळो काई? हा, हा। क लागो ई माती घणोच भारी छ, मको काई भारी फारी छेनी। भारी छेनी। ई कतराक भारी छ जकोण देखूचू मको। वा। तू सरक मको बाजू। हाव नी। म पुटे लार वेगो। हा, हा। दी चार पग लार आंग चालून असो सांदेम लात मारो। वा, वा, वा। तो हाडका बार। वा। बाई आकी उघड ही करेन लगी मग ही। ई काई छ, काई छेनी क लागो। वा। मन कळो कोनी कर म चाबन देखी क लागो सिजगो काई। हा, हा। ई औलाद वा, वा। कनाई सेवा करेनी रे। हा, हा। जेता भाया। हाव नी। सपनेर माई पाणी मांगो याडी सामकान। वा। पगे कन लोटारो जळ भरतानी उभी वेरी। रातभर। रातभर। मालम छ? हाव नी। आणि मालम तो जो शरणे कन हुबरच नी। वा, वा, वा। वोनच भगवान आकी वगाडन देखच। देखच। काल परम मार दादा हनुच आयो। एर दादान तरस लागी। आयो। वावरे माईती मेल दिनो, जुपना टाक दिनो। अन बाजे बेसगो। अन तारे दादीन पाणी मंगायो। पाणी दे गेला। बाई डोकरी आधो ते 2 घंटा पाणी कोनी लाई रे, डोकरा पाणी पाणी किदो। पाणी देवा आपण बाटी करी ती डोकरी, मो तो देखरो तो। डोकरा बाजे पर आड़ो पड़गो। आड़ो पड़गो। डोकरीन आटो अभी एक बाटी सके दू, अन पछ पाणी देणु। अब पाणी देन बाटी सके ताई, डोकरा आड़ो पड़गो न हुबे लांबो लांबो सोगो। नींद लागी। लागी नींद रेगी पाणी पियल। पण डोकरी पाणी ले नाही। पाणी ले नाही। सामकी याडी नाही वटाणो भा। हा। हुबो रेणु तो जमेनी। तरसो मनक्या छ पाणी। तरसो मनक्या छ। पगे कनगी कोनी डोकरी, मुंडी कनगी डोकरा रे। डोकरा घोररो। अन डोकरी केरी। मुंडी कन। ए उठनी। ए उठनी। दी वणा, तीन वणा, ए उठनी। मार नानक्या दादा पडले घर देखरो तो। वो सामळरो। लक्या बा काय देखरो केला, उठनी, उठनी, पकडन कुटनी। कारण भीतर झोडपा लागरो नी। हा, हा। येन सेवा केनी रवी। येनी। कारण ये भजने पर संतोष जाधव, महाराष्ट्र पोलीस नांदेड, विनोद जाधव, इंजिनियर नांदेड आणि कृष्ण जाधव, इंजिनियर पुणे, ये तिन्ही सामुती सुद्धा मंडळीने 151 रुपयार देणगी मळी। ओर बद्दल धन्यवाद। विलास प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, पंडित प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, अंबादास प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, ये तिन्ही भाईर सामुती 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद। ज्ञानदेव राठोड, वडचुना तांडा 51 रुपया, कविताबाई ज्ञानदेव राठोड 51 रुपया, वडचुना या ई बेटी जमाई छ, वनूर सामुती 51 रुपया आणि अनिताबाई दिलीप राठोड याडीर बेटी, ओर सामुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करन। वा। लगा मत लगाटी गोबरोडी बाई। पर कागलारो मळो। वा। कतरा ऊंच रच। तार लावच, वा। छत्रीरी तार लाव, काटा लाव, आहा। अन वरो मळो घालच, घर कळकी कळेनी वन। कागलान। कागलान। आहा। ऊच कागलार पेट। हावनी। कोकिळारो जन्म वच। वच। आणि वोरे आवाजेम मिठास सार छ। हावनी। रिंगटोन लगा मेले छ लोक। कोपलेर। कोपलेरो। हावनी। ई बोलेरो फरक छ। छनी। बरोबर छ? हा। आणि ऊ बोल भाषा आपणे कन। आपणे कनच। कारण पती पत्नी कसे रेणू? एक जीवेर, कोबलेर। हावनी। बरोबर छ? हा, हा। प्रत्येकेर घर धुडेरी चुली छ। अब आवगो तो गॅस। हावनी। बरोबर छ काई? हा, हा। पती पत्नीम संवाद रेणो। रेणो। शनेर पत्नी छ र वो। वा, वा, वा। बाद म तो ऊच याडी छ। ऊच याडी छ। छनी। केर घर लढाई वेई? शेरच घर वच लढाई। शेर घर वच, मारी घर वच, तमारी घर वच। शेरच घर। पण वो लढाईरो हांगोळो घरेर घरेम दबणो। वा। बरोबर छ? हावनी। समजा मालकेन रीस आवगी भा। केन? मनक्यान। मनक्यान रीस आवगी तो बाईन काई करणो? काई करणो? म थोडे पिसा ले म्हणतो, तू ले म्हणतो, तू क। काई करणो? कनी पच। सोपी वात छ। कनी। कनाई मुंडो कोनी लागणो। हा, हा। ई मारतच भा, मार आखी काढरो तन ठोके शिवाय तांडरो रेनी। वर हुंड्यांग उठणो। वा। राजणे कन जाणो, टोकणे कन जाणो। वा। एक लोटा पाणी भरलेणो। भरलेणो। वा, हा। अन वर देखत गट गट पिणो। पिलेणो। लोटा ती लोटा, दी लोटा पाणी पिलेणो। पिणो। नाही तरस लागी तरी। माटी वळखलच। वा, वा। ये पा आखीच काढरो छू। लोटाती पाणी पिरीच। आणि येन जर एक दी थापड मार दिनो, ये काई पिवच न काई नी काई, डेमाग्राम पिवच। उंदरेर पुडी खावच। का परसुड पिवच। अंदाज लागे देनी। रीस निकळ जावच। किमेती। पगे सामुती। पगे सामुती। वा। थंडोगार वच मनक्या। हा, हा। कळगो? वा। अन जर बाईन रीस आवगी, तो मनक्यान काई करणो? बाईन रीस आवगी? हा। तो मनक्यान काई करणो? बापू, एखादी दवा सकता मका हो? काई? बाईन जर रीस आवगी तो रीस आवगी। तो मनक्यान काई करणो, सभागीत छे नी? काई? गचप माईर घरेम चलो जाणो मनक्यान। कत? माईर घरेम। का? लोकुड्या कालर खिचाव तांडरी हातेती। कालर खिचेनी रे ऊ। घरे माराई दिनी, भांडे दिनी, लोकून केनी नी, मन मारी करतानी। कळगो? हा, हा। बाईन रीस आवगी तो मनक्यान काई करी चाय मालम छ? सोपी बात। लढाईच वेनी। ओर कन जाणू। केर कन? आपणे घरेवाळी कन। मीठ दाख सल्लाच मारा असता। अन सोपी छ, फुकट छ। बाईन रिसाई ओकन जाणू कत बाई कन। ओर कन जाणू। सामळ प्रेम भ्या, मार भोजन हानूच केस तू। अन प्रेम भ्या, ई खराब सल्ला छे। फायदेर छे। हा, हा। ओर कन जाणू। जाणू। ओर माथे परती, पुटे परती हात फेरणू, दाढीन हात लगाणू। कत? ठीक छ का अंग? दाढीन हात लगाणू। अन वन केणू, देख, देख, देख। देख। भारी वेला केला ती संसार थाटेचा। थाटेचा। दी लाल पैदा किदेचा। मरू करन कची। हा, हा। मरेन मर जाईस बालबचारो। वनवास कर जाईस। मारो काईच। 3-4 महिना दुसर कर ल्यावचू। हनु क करन को काई मग? हा? सल्ला केलो तू। वन केणू, देखे देख भेंडी। हा, हा। हनु मत कर। मत कर। म्हणजे लढाई मिट जावच। मिट जावच। तरी सभागी सल्ला दिलोच महाराज। हा बरं। बाईन जर रिसाई मनक्यान जाणू कच बाई कन। बाई कन। जाणू। दाढीन हात लगाणू। हानू। मत माथे परती हात फेरणू। फेरणू। वतरा मेशियो भुऱ्यावाळी डोकरीन देखणू। हा? भुऱ्यावाळी शेजारी डोकरीन देखणू। बेन देखणू। दाढीन हात। सात आठ बाई मनक्यान जमा करच डोकरी। फुलाबाई, वरा, वरा, वरा। कांताबाई, शांताबाई, वरा, वरा। कसेन? हमार बळद देख, तांडरी आरती वाळ रोज कच। कतरा खराब मनक्या। पहिलो शब्द बळद भारती देख कच हमार आरती वाळ रोज। अरे लोकूर झोक झाक देखेन दाढीन हात लगाणू। देख प्रेम भ्या वात महाराज आवाल काही को। बाईन रिसाई तो दाढीन हात लगाणू। झोक झाक कतच होतं, पहिले तो लढाई हे जावच। हा? पहिले कळो हे जावच, लोक जमा हे जावच। वो तो झोक झाक कतेरो आयो, दाढीन हात लगायरो। ईस तो संसार कळेनी तो ना। नारायण परसराम चव्हाण, दिंडी अध्यक्ष पाटोदा, विनोद नारायण चव्हाण याडीरो बेटा, लता विनोद चव्हाण याडीर बोडी, ममता विनोद चव्हाण याडीर पोती, कुंचल विनोद चव्हाण याडीर पोती, रेहा विनोद चव्हाण याडीर पोती, अभिनंदन विनोद चव्हाण याडीरो पोता, ये से कुटुंबेर सामुती 51 रुपयार देणगी मळी, धन्यवाद। संजय चव्हाण याडीरो बेटा, मालावंती चव्हाण याडीर बोडी, चंचल संजय चव्हाण याडीर पोती आणि प्रिया संजय चव्हाण याडीर पोती, ये से कुटुंबेर सामुती, चव्हाण परिवारेर सामुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आब तम सांभळो। वा। तमारच कनेरी वात छ। हवनी। कनाई मनाई तम तारीफ करत डोकरी। वा। जमाई। हवनी। अब 20वी वाळेन लाग जायनी तो। कोनी, कोनी। सेज जमाई छा आपण। आपणी सेज जमाई। जमाई छा, आपणी सासू। कनाई कनाई डोकरी कच। वा। काई याडी मार कवितारो पामणो छे। पामणो छे। देवत छ करन कच। वा, वा। कच। हा, सेज कच नी। देवत छ करन कच। देवत छ। मार कवितान पूछे शिवाय पग नाकेनी। पगच नाकेनी। अन काई छ? हा? देवत छ। हा, हा। बरोबर? हवनी। कवितारो पामणो देवत छ। देवत छ। हा, हा। अन वो डोकरीन पूछणो, तार छोरा कसे को छ? हम बळद छ कच हमारो छोरा। हमारो बळद छ कच। हा। लोकुर छोरा जमाई, तारो जमाई आचो छ। उ देव छ। अन तारोई छोरा केरी तरी जमाई व्हे नी। छोरान बळद। बोडीरोच माणस कच अन बळद छ कच। हा, हा। फरक कती छ काई? आतच फरक छ आपले। आतच फरक निकळरो छ। हा, हा। कारण असो बोल बोल बोलेम जायरच। शाबास। असो बोल बोल बोलेम जायरच। हा, हा। सासू सासरेन मत कर तस नस। वा। करणू कोनी। ई घर वो मांडेच। हवनी। ई घर वो कमायच, खेतारी वो कमायच। वा। कारण हा। सदा रेणू तारे मुंडे प मुख हास। शाबास। देवी देवता तारे घरे माई वास। आहा। तम नेम धर्म मत चूको रे बाई। करण ये भजने पर गंगाबाई दिलीप राठोड याडीर बेटी, दिलीप रामेश्वर राठोड याडीरो जमाई, वैभव दिलीप राठोड याडीरो पोतो, वर्षाबाई दिलीप राठोड याडीर पोती, रेवाड टिटवी तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा। ये बेटी जमाई पोती पोते सामुती याडीर आत्मान शांती मळणू करण मंडळीन 50 रुपयार देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद करण। वा। तू घरेर छी शान। आहा। वा। हवनी। कथेर छी तू घरेर? घरेर। तू घरेर छी शान। वेद पिढी बरदान बाई तारो जगेरे माई। व्यसन मान बाई तारो जगेरे माई। वा रे अरु। व्यसन मान। घरेर शान छ बाई। वा। मालम छ? हवनी। आणि ई घर जर विय शाबास, बाईरे भरोसे। बाईर भरोसे। प्रत्येकेरो घर, मारो बी, तमारो बी। हा, हा। का छ? हवनी। पामणो जर आवगो नी, वा। ओरो सन्मान करती होतो बाई। बाईच करच। पामणो। हवनी। परीक्षा छ, आचे आणि बलार। बलार। कदाचित घरेम साकऱ्या छेनी। छेनी। पण वा। समजदार बाई। वा। मालम छ? हा, हा। घरेर इज्जत रखाडे वाळ बाई। वा, पतो लागी। पतो लागी देनी। हा, हा। मालकेनी कोनी, पामणेनी कोनी। ओन मालम छ, हा, हा। मारे घरेम चहानी पत्ती छेनी, पामण तो आन बेटेच। बेटीच। वा। तुराटीर मुठी तोडेले मसेती जाय। मार जाय। शेजारीर घरती साखरे पत्ती एक साडीरे पदरेन बांध लिय। वा, वा, खोळेम नाकन लाय। अन लातानी चहा करन पामणेन परा दिय। ई बाई घरेर शान लक्ष्मी। लक्ष्मी। अन काई काई बाई हा, हा। किल्लेती साखरे रेद। रेद। अन फक्त पत्ती मत रेद, पत्ती। हावनी। अन माटीन केद, मेल, पामणा आये तर सात आठ सिंगल चहा। ऊ बाई। वा। ऊ बाई आंगणे मान के मोटपण्या। हा, हा, हा। घरे पत्ती लानी। पत्ती लानी। राजवट करतो हिंडूची। कळगो? हा, हा। ऊ शान रखाडेनी। हा, हा। कारण हावनी। तू घरेरची शान रे जा पिढी परधान बाई तारो। तूच वेगी अहिल्या, तूच वेगी झांसी। तूच वेगी अहिल्या, तूच वेगी झांसी। तूच राजा राणी, तूच बणी दासी। तू हिराची खाण रे जा पिढी परधान बाई तारो। कारण भजन को। वा। तूच वेगी अहिल्यान, तूच वेगी झांसी। आहा। अहिल्या देवी होळकर। होळकर। इंदोरेन गेतो काई कने? तम। गेविय। गेवियो। अहिल्याबाई होळकरेर वाडा छ। मोटो। खूप मोटो छ। छनी। आणि वो अहिल्याबाईर इतिहास वेगळो छ। वा, वा, वा। वो अहिल्याबाई आहा। सदैव भगवान शंकरेर भक्ती करती थी। शाबास। युद्धेर माई जावनी हूँ तो साडीर पदरेन महादेवेर पिंड बांधू। वा, वा। काई? पिंड। पिंड। आणि जना तलवार वटातानी लढव। वा। एक वडा दुश्मन खाई खोद नाके। हा, हा। काई? खाई। खाई। वा। आणि वडून मालम रही जना खाईमा आजाय। हा, हा। ई बच सको कोनी। हावनी। चारी वरती आपण घेरो नाक दे। नाक दिया। वा, वा। जना वो खाईर माई आवगी। हा, हा। आणि वोनी कळगो की म मरेवाळ छु। आव। दुश्मन मन मारेवाळ छ। मारेवाळ छ, पण ओर साडीरे पदरेन पिंड बांधतानी। वा, वा। आणि स्मरण किदी की तू मन आतेती बचायवाळो तू छी। तू छी। आणि म जो लढरी छु तार भरोसे पर। हावनी। लढरी छु। वा। मालम छ? हा, हा। आणि वोर कहाणी वोर आंगेर मालम छ काई तो? हा, हा। मालम छ? छेनी नी। वोरो एक छोरा र, एक छोरा। वा। केरो? अहिल्या देवी होळकरेरो एक छोरा। हावनी। पण वो छोरारे रथेती शाबास। गावडीरो बछडा मरगो। हावनी। केरो? छोरा। गावडीरो। हावनी। बछडा मरगो। वा। आणि वो दन पण बांध लिदी। हावनी। कुण? अहिल्या देवी। वा। जत गावडीरो बछडा मरोनी, आहा। वो दन बेटा तारो वध करियु कलागो, सोतार छोरान की। छ कोई जगेमा? छेनी। अहिल्या देवी होळकर। हावनी। आणि ठाम कर लिदी। वा। की तोन ये दन म मारेवाळ। मारेवाळ छु। पण वोन मालम र। आहा। कारण जना जना याडी भक्ती कर, देवपाठ पूजा करनी। वा, वा। जना वो भगवानेन प्रार्थना करती थी की संकटेर वेळे तूच मन साई वेस। साई वेस, बतातो रेस। वा। आणि वेळ आवगो। हावनी। जत बछडान आहा। मारो तो नी वो रथेती। वा। वोतच लान उभो किदी सोतार बेटान। शाबास। आणि हातेर माई तलवार लेली। लेली। अब मारई। मार। मार, पण बेटान मालम र। वा। काई? हा, हा। इसे सूत्र भगवान शंकरेन मारी याडी मानच। हावनी। ई तो मारेवाळ प्रश्न छेनी। वा, वा। पण जना वार करे सार हातेम तलवार लिदी। आहा। गावडी बंदी थी। जे गावडीरो बछडा हावनी। मरगो तो गावडी बंदी थी। बंदी थी। वा। जसी तलवार वटाई वोसी गावडी खुटा वकडन धाटी आई। येर तलवार पळणो, हा। ओर मंदेम गावडी आव। आणो। तलवार रुकी। वा। कुण रुकायो? भगवानच। भगवान। आवनी। पण वोर वचनेन पाळेसार तयारी मरणी। वा। वो नारीरो सन्मान वच। वचनी। अन वो नारी बणणो कठीण छ। कठीण छ। बरोबर छ रवि? हा, हा। कारण ये भजने पर दीपक सकाराम चव्हाण। हा, काई छ रे? फार्मासिस्ट। बरोबर छ काई? फार्मासिस्ट। फार्मासिस्ट। याडीरो पोतो, ओर सामुती 101 रुपया। आणि गणेश चव्हाण, याडीरो बेटा, नंदा गणेश चव्हाण, याडीरो बोडी, मंगेश गणेश चव्हाण, याडीरो पोतो, ए कुटुंबेर सामुती 100 रुपया। आणि चंद्रभागा रायसिंग चव्हाण, याडीर जटाणी, ओर सामुती 21 रुपया। नितेश राठोड इसवी, याडीरो पोत जमाई, पुष्पाबाई नितेश राठोड याडीर पोती, ए दोई पती पत्नी सामुती 101 रुपया। अनसाबाई विठ्ठल भोपळे पाटील, एने सामुती सुद्धा 21 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करन। वा। तू घरेरची शान, रेद पिढी पर ध्यान। आहा। पिढी पर ध्यान रखाडती। वा। तो जगेर माई सन्मान वच। वचनी। आदर वच। आहा। आणि वो याडीर गरज छ रे आज। कारण घरच मंदिर वोत लक्ष्मीरो वास। आहा। जत घर छ, हवनी। वोत लक्ष्मीर वास। वास छच। पण कुणसे घरेम? जे घरेम साफ सफाई छ। छ। देव धर्मेन सांज प्रभाती दिवो छ। बाळच। बाळच। वा, वा, वा। बरोबर छ? हवनी। हांगोळी स्नान करान पूजा करच, वा। वो घरेम लक्ष्मी। वास नांदच। अन वो घर गंदावच। हवनी। वो घर गंदावच, माटी मस्त नंदावच। गंदावच। हवनी। केती गंदावच? फुलेती, सुगंधेती। फुलेती। हमारो ही घर गंदावच। आपणो घर गंदावच, शेजारी गोदडी बंधावच। केती गंदावच? बुंबलाती, उदबत्ता। बुंबलाती। हवनी। वो घरेम लक्ष्मी थांबच? थांबेनी। घरच मंदिर वोत लक्ष्मीरो वास। आहा। वोर संसार माई सुगंध सुवास। वा। बरोबर छ? हवनी। ऊ जगेमा धनवान रे। विद्वत्ता जेर घरेर माई वास करच, वो घरेर माई छिचापर नोकरी पर लागच। हवनी। क्लास 1 अधिकारी बनच। बनच। डॉक्टर, इंजिनियर बच्चा देखो मदना। वा। दीदी भाई इंजिनियर छ बणावो। हवनी। बरोबर छ? हा, हा। आणि ऊ संस्कार याडीर छ। छ बापे। फिरत्या चाकावरी देई मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार। कुंभार। आकारेम कुण लावच? याडी आणि बाप। याडी आणि बाप। वा, वा। कारण केनाके गर्भापासूनी संस्कार तया मातेचे। मातेचे। जना वो गर्भेम रचनी। वा, वा। जना वो याडीर विचार आछे रे। हवनी। शुद्ध खाणो। हा, हा। पेटेम बाळ रच जना। वा, वा, वा। शुद्ध म्हणजे काई? लाखो रुपयार थोडे छ। छेनी। कोनी? हा, हा। पालकेरो टाइम हे रवि। वा। ओन पालक लान खराणो। पालक खराणो लातानी पालक। हा। पण अब पालक खरारेच काई? पालक ला दारू पिले तान ढोलक बजाता आवाज मालक। वो तो हुकरो छ नी। आयला आवाज पालक हो। पालक खुटगी तो? गोबी खराणू। गोबी वोती प्रोटीन मळच। मळच नी। गोबी खुटगी तो? बीट खराणू, beat. Beat, beat 15 रुपयार किलो भर। हा, हा, बीट। बीट। हवनी। बीटेती काई वच? बीटेती तार नाही, फिट होच न्यानू। ई बीटेरोज फरक छ मासी। अब मन रनिंग 56 चालू छ। हा, हा। कतरा? 56 साल। 50 वेगी मार। हा, हा, धोपटी गुंडाळन पछ। 56। हा, हा। पण तमेन वाटच काई बापू 56 वर्षेर मार वय? कोनी, तू कुंवारोच वाटी छेनु ना। कसो मनक्याची भेटू। मन चार पोती पोत छ। वाटच काई करन केरोचिन भा। पण देखो नी। हा, हा। मार बॉडी देखो, मार मॉडल देखो। वा, वा, वा। एक नंबर। एक नंबर। तमारी बी मॉडलच छ। वा, शेरच छ नी। कोईतरी शोरूमेती आयच नी। प्रत्येक गाडी आईच। प्रत्येकेर। हा, हा, अलग अलग मॉडल। अलग अलग छ। छ नी। म ये गाडीर अबेताण आईल सर्व्हिसिंग कोनी कीदो छु। हा। फक्त वॉटर सर्व्हिसिंग एक चालूच छ। के बा? वॉटर। म्हणजे? बी हांगोळीची नी तेटर हे गोष्टी। भजनेनच छु म। हाव नी। केन पाणी मागू? हा, हा। गाडी ओके। ओकेच छ पण। एक गाडीर इंडिकेटर। टकाटक। इंडिकेटर म्हणजे काई? हे दोई कान छ नी, लेफ्ट राईट। तम वोत काई वात कररी, मन आता आटारो। आता आटावच ना, अशी दर्शक ढोलक्या चुकगो। गामेर बारले दान दटावच। अडचण आवगी, चारी हिशो बादर एकलोच वटावच। काई मणक्याची रे। मात्रा भिकारी छे नी। कोनी, कोनी। ये गाडीर इंडिकेटर ओके। ओकेच छ। ये गाडीर साइड ग्लास। टकाटक छ। अब साइड ग्लास म्हणजे काई? हे काच्यास काच्यास आखी। हा। आपर टिप्पर हेट ऊपर छ नी। आचो देखणो। हा, हा। भगवानेर रूप, याडी बापेर रूप। मस्त दिसा। आखी आची री। हाव नी। येन वर पर फेरियो नी, भोकने भेन पडे। हाव नी। खुणियार माई बेटे रियो। बेटे रियो। बरोबर, येथेच कर, येथेच भर लपसील। कोटवर। ये गाडीर इंडिकेटर ओके। ओके। ये गाडीर साइड ग्लास। टकाटक। ये गाडीर बप्पर। काई? बप्पर। बप्पर म्हणजे? लारे टक्कर टायरे परेरो। हा। हाव नी। ई कनाई मोरीम पितानी पडो कोनी, कती घसाय कोनी। घसाय कोनी, केनी फसाय कोनी। जर फसाना कोय, ओयर्याम 3 वर्ष दसाय कोनी। केन केरो छी? तारीख पड जावच कती कती। हा। हा, उगाम सकाई कत होतीशी। गाडी ओके। हा, हा। बरोबर छ? हाव नी। येन रकाडो र। आपणे हातेम छ। आपणे हातेम। हे गाडीच, गाडीच करन तार जिलकरी जोडीच। ई गाडी छ। करन जिलकरी जोडीच। हा। जिलकरी जोडीच करन पब्लिकेन भजन सामळेर गोडी। गोडीच। गोडीच करन तोन वेळ थोडीच। बिलकुल। वेळ थोडीच करन सासूलार बोडीच। बोडीच। सासूलार बोडीच करन हळद मसालो खोडीच। अब हे हळद मसालो खोडीर काई काम आयो? नवीन नवलेरी वळान जर लावून काही डबा मालम रच का हळद मसाले? हा, हे बरोबर छ। सासूच कच नी। हाव नी। हा, हा। येन रखाडो रे। हाव नी। आपणे हातेम छ। छ नी। अभी बापू बेटो छ। वा। काई वोर वय छ? 70-75 बी येता। 70 उचत छ। अब सोयेरो टाइम छ तारो। हाव नी। पण वोर गाडी देख भेन कशेक छ। टकाटक छ। दवाखानेम गाडी जाई नी, लिंबेर पालो पिऊचू। गाडी। हाव नी, टकाटकच छ नी गाडी। कुणस गाडी वाटच बापू? जून गाडीच बुलेट। कुणस? जून। Bullet. Bullet. Bullet म्हणजे काई? खाऊ कर राईस प्लेट, दबाव कर बुलेट कधी बी। काई गाडीच। ओकेच छ। आणि वो टोपीवाले काकार गाडी? राजदूत। हा? राजदूत। राजदूत म्हणजे? कनाई गाडीन जूत वरला लागे नी भूत। गाडी ओके। जागलीन जाव जात्रा तेरी गाडी हो। मार गाडी कुणस? के तारवा? हा? Splendor plus. कुण? Splendor plus. Plus म्हणजे काय? प्लस म्हणजे तोंद बिन वो गाडीर कलस। आणि हात पुरा तर पग पुरे नी। पग पुरा तर हात पुरे नी। आणि दोई पुरा तीन चुता त्या। पडे सवेरे नी। कुणस गाडी? Splendor plus. Plus म्हणजे काय? प्लस म्हणजे मायनस। मायनस आणि मायनस म्हणजे? तार बापेन फिटेन वर फायनस। गाडी ओके छ नी, नगदी लाई छु नी। कशेर खर्च ती भंबळारी जन तमी संभळारी छु। वा वा। शे गटेवाळ घरी उडान पररे। श्रावणेर गाडी कुणस? गाडी छेनी हो। काईच। गाडी सोबत के प्रेम भाई? छेनी नी। काईच बचू। इच तीन चाकी ऑटो। ऑटो? हाव नी, सुको पाको। वा। इच तीन चाकी ऑटो। ऑटो। वतन 25 सवारी लेन साकऱ्यान धाटो। वो ऑटो। ओ चढे परती फरो होटो। होटो। 15 किदो जखमीन 10ेर काळा को काटो। ई वोदनेर ऑटो। डायरेक्ट होंदुर तेरी देखली तो फोटो। फोटो। चोरी ती लक्झरी में बेटो। डायरेक्ट पुना गाटो। 4 वर्ष आयो कोनी होटो। अभी काळ कमान बेटो ऑटो। काई करो छो रे? अब आप तमाकू घोटो। करण ये भजने खुशालराव रामराव जाधव याडीरो समधी, धुराबाई खुशालराव जाधव याडीर समदण, रेवाळ सोन सावंगी तांडा, ये समदण आणि समधीर समुती 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद। शुभम सखाराम चव्हाण याडीरो पोतो ओर समुती 21 रुपया। प्रल्हाद भ्या परसराम चव्हाण याडीरो मालक छ। आज वो याडीर जाग कमी पडच। विलास प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, पंडित प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, अंबादास भ्या प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा, इंदल विलास चव्हाण याडीर बोडी, निर्मलाबाई पंडित चव्हाण याडीर बोडी, सुनीताबाई अंबादास चव्हाण याडीर बोडी, सचिन पंडित चव्हाण याडीरो पोतो, तेजस्विनी विलास चव्हाण याडीर पोती, गजानन पंडित चव्हाण याडीरो पोतो, निलेश अंबादास चव्हाण याडीरो पोतो, तेजलबाई अंबादास चव्हाण याडीर पोती आणि हर्षल विलास चव्हाण याडीरो पोतो, ये संपूर्ण परिवार सामुती 201 रुपयार देणगी मळी, धन्यवाद। आणि 50 केर अंबादास प्रल्हाद चव्हाण याडीरो बेटा श्रावण भाऊ सुतारेन 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कर भजन को। वाह। ईद कोनी। घडल पिढीन तारे सुसंस्कारी। शाबास। घडल पिढीन तारे सुसंस्कारी। जरूर। शिकल कनो वोन बना अधिकारी। वाह। काई बनावची? अधिकारी बना। वाह। बापेरो, याडीरो, घराणेरो नाम कमाव, रोशन कर। हवनी। असो वोन पाठ पढा। शाबास। असो वोन शिका। शिका। आहा। आणि वो जो शिकाती वे तो वो जीजा नाहीच। हवनी। याडी हुनकी नाहीच वो। वा, वा, वा। आणि ई आदर्श तारे माई रेणो। हवनी। कारण वो याडीन विनंती छ। वो बेटा विद्वान रे पिढी। कारण ये भजने पर सौभाग्यवती गंगाबाई दिलीप राठोड याडीर बेटी आणि श्री दिलीप रामेश्वर राठोड याडीरो जमाई, रेवाळो टिटवी तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, ये दोई पती पत्नी सामुती मंडळीन 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण खाणो आचो खाणो। वा, वा। बरोबर छ। पालकेरो टाइम है तो पालक खराणो। गाजरेरो टाइम छ, गाजर खाणो। नजर आच वच। गाजरेती नजर आच रच। बीट खायेती लोई शुद्ध वच। शाबास। खाणो। वेंगण खायेती। वेंगण खायेती मळकी कमी वच। मळकी कमी वच, जळकी जास्त वच। वे नी। मस्त छ। पण भुंजन भरता खाणो। खादो चिकन आहे। वरत्या थांब भरता नेहमीच खावचा। कळगो? खायचे। हाव नी। जाम खाणू जाम। खाणू जाम। हा। से चक्का जाम हे जाव पेटे में जाम होगच। आंबार टाइमेन आंबा खाणो। आज भी बामण मारवाडी काई करे? आहा। किलो, आधो किलो तरी आंबा लायच। अन घरेवाळीन खराव। खरावचो। कना गर्भ रचना। हाव नी। बरोबर छ? आहा। वर फरक पडच। पडच नी। अब मारी याडीन बाप दोई काळे भुरच प्रेम भिया। डोकरी तर चलगी मार। हा, हा। काळे काळे भुरच। काळे काळे भुरच। महाराज थंदुती भकमत दूरच। हाव नी। हा, काशीन तू पंढरपूर। पण फरक पडो। खायरो। मग विचारो डोकरीन। तार फुफी लाग मार डोकरी। फुफीच छे नी। तू पूछो। हो नी फुफी। नी फुफी। तम दोई जणा लांबेलच बंपर। महाराज का नाम किस कुपी। साळोच मारो। अब काई कर, हेराफेरी घ्या मार। हा। साळो म्हणजे महाराजेर मई साळो छु। आटा साटाचा। आटा साटाच। म्हणजे काकार छोरी मनच। ये दोई भाईच काकार बेटा भाई। हम भाईच दोई। पण दोई फरक का जात्रा? हा। ई जसं अनारेम जन्म, वजाळेम जन्म। हनु छेनी रे। डोकरी डोकरा जावच मनक्या। अशेच, अशे छेनी। मार काका ससरे सजापर, महाराजच एक छ फक्त। हा, वो तीन भाई छ, म एकलो छु। हा, हा। असे मन तीन साळ छ। काई? ए माटी सरी। मन तीन साळ छ। हा। ए परती अंदाज काढ प्रेम भ्या, मार तांडरी कतरी काळ छ। अबे साळा तोन देना के ठीक छ। हा? रोज काळ कमातो, रोज मग काही जावं। कारण खाणे पर ध्यान रखाडो। हाव नी। संत कै, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। हाव नी। संत के। वा। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टा अन चोट्टीन थावरी सोमवारी खावो बोटी। कसे नाव तो साधू संत जन्मे। पौर्णिमार दन इंडा मागच दुकानदारेन लोक। कसे नाव आज? कसे नाय? कळगो? हाव नी, शेंगदाणा खाणू, शेंगदाणा। शेंगदाणा खाणू। ओती मातो चालच गचन जे ध्यान रच। बिलकुल। ये कॉमेडीर बात छेनी, हसाडेर बात। हसाडेर बात छे। शेंगदाणा जे खाते बालबच्चा शाळेमध्ये बी। हा। जे मेमरी वर स्ट्रॉंग रच शेंगदाणा। मेमरी स्ट्रॉंग रच। आपणेन मळतो यो बदाम, काजू। हमार भजन ध्यान रेनी। मार ध्यान रच। बिलकुल। मार नानक्यापणी मार दादी केती ती, बेटा शेंगदाणा खाणू, बीजा खाणू। हा। हुमुंगफळी सरवार लावो तरी खावा। खावा। बस काही खायन न मळ, पण जिभेन चटक। चटक। बीजा खायर, बस हम छेळी हांगेर वाट देखते ते। काई? छेळी हांगेर। तम काई, काई खाते ते? अरे छेळी बेडा हांगनी। बेडा। बेडा। बेडा फोडन खावा हा। ओती तो बेरे वच कच। बेरे हेनी, छेळी तरी हांग द। पण खादे। वा। बरोबर छ रवी? हाव नी। पण वो खाणो हाम। खारे कोनी। वा वा। खाणो छेनी नी वाव। वो खाणो छेनी। वो पेनार याडी। ओर पेनो कोनी छोडी। ओर पेनो कोनी छोडी। शेजारी ती कोनी लडी। वो खादी कोनी। इमल सितारेर पुडी। वा। नाकी कोनी वावडी मुडी। वो बदलाई कोनी घडी घडी। साडी ओर वातेम पडी कोनी आडी। आडी। आंगच धकाई गाडी। वा, वो पेनार याडी। बांधन मेलगी माडी। माडी। पेनार याडी। वो पेनार याडी। हमारी याडी। आबेर याडी। आबेर कोण, सवार 1 वाजता। पेना हमार याडी। हमार क, हमारी याडी। हमारी याडी। काळे भुर वावरेम जान खडी। खडी। माईती वखरन पशीभर धूर काढी। काढी। डायरेक्ट मुंडेम छोडी। वा। पैदा किती आज भूतेर जोडी, बर काऊ करो। भूतगीत केरो छी। टाइम देखन बोलतो छो नी। आवाज। हा? हो नी। वा वा। हा, हा। पण वो खाणो। खारेच कोनी आपण। अब खाणो कुणसो छ? आताच रेडीमेडच खाणो हे कोनी अब। अब खाणो हमार। बायलर पोल्ट्री छ। बायलर पोल्ट्री छ। कारण तारने जिंदगी घटरी छ। अरे भजन बोलली। खायरच बात करू तुम। खाणो हमार। बायलर पोल्ट्री छ, कारण जिंदगी घटरी छ। वाह। छोरी डीजे नाचरी छ। नाचरी छ। नाचतू नाचतू छोरा साम देखन हासरी छ। वा वा। हासतू हासतू मुंबई दिल्ली ताई ओरलार धासरी छ। धासरी छ। आताच वात फसरी छ। पछू धास जाय हमार डोकरी कपाळो कुटरी छ अन खाणू बायलर पोटरी छ। पोटरी छ। तरी मार दादी मसालो वाटरी छ। तरी मार दादी मसालो वाटरी छ, बरका बरका महाराजेर चंडी फाटरी छ। असो खराब छे। तरी खाणो बायलर पोटरी छ। खाणो खाव रे। वो खाय ती देख, पण धाशेर वात केरो तमेन। हा। शे वात बरोबर हे की प्रेम भाई, शेर धंदो चालो। 2020 मा, 1920 मा। बिलकुल। शेर फुल धंदो चालो, पण दी लोकूर धंदो बंद पडो। केर? शेर धंदो चालो। हा। पण दी धंदा कुणस बंद पडे? कुणसे? 2019 मा। हा? कुणसे मालम छ तोन? कुणसे? धंदा पडे मालम तोन? छेनी। एक धंदो ओरिजिनल। कुणसो मालम प्रेम भ्या? कुणसो धंदो? महाराजेर धंदो बंद कोनी पडो, महाराजेर भजन चालू र। चालू र कोरोनार काळेमा। हो काळेमा। आणेवारी काळन देख, एकी तांडेर छज्या पर छोरी किंवा छोरा धासन कोनी गे। कोरोनामा। 1920 मा। धासन गे बी, तो लोक गामेम ना ना गे, खोली न ते बेमारी दाय करतानी। हा। पण तो काळ आयच्या खरं केरो छु, आपतच आयेनी। आबई आपत आयेनी, तमेन फुकट दवा दे जाऊ छु। एरकन दवाच कच। पिसाती छेनी, महाराजेर पिसाच मार फुकटच। वा वा। छोरी किंवा छोरा धासन जावचा करन केरे बी आहे। मारी याडी बाप कोई बी आहे, पण ध्यानेम रखाडजो। जावचाच करन केरेच। 1 रुपया पत्ता लायरो। छोरी टकली करना केरो निंदेम। काय? निंदेम। येन धुंडणू लागे टकली करायला। कशेन धुंडणू लागे? छोरी सोय देरो। हा। घेरी निंदेम। अन टकली करना केरो। छोरी धासन जायनी, जाऊ करन की छोरा ले जायनी। काहीच माथेवाळो। शेजारी देखई लिदे, हम रातेन हम तिरुपतीन गेते करन केना केरो। बालाजी ते आहे। नारायण भाऊ हाके पाटील, रेवाळ सोनसावंगीवाळे समिती, हमार रवि महाराजेन कॉमेंट्री आचो किदो करन 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद छ। म एक भजन गाऊ छू, आपण एक दी भजन रवीरो सांभळा, सुंदर भजन बोलू छू और आपण सांभळेवाळ छा। जन जन धर्मेती नातो तुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। जन जन धर्मेती नातो तुटिया। जन जन धर्मेती नातो तुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। अरे तन मन हांगुळ तांडेमा उठिया। ए जन जन धर्मेरो नातो तुटिया। जन जन धर्मेरो नातो तुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। ए केन काई केणु छेनी नानी नानी भक्ती। केन काई केणु छेनी, अरे नानी नानी भक्ती। तेरे धुजेवाळ भेगे घर घर भक्ती। बाई रे मातेरो मुळका छुटिया। बाई रे मातेरो मुळका छुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। हांगुळ तांडेमा उठिया। हे, हे। जना जना धर्मेरो नातो तुटिया। वा। अन तन मन हांगोळो तांडेम उठिया। वा। धर्मेर ग्लानीर भेजाय। हा, हा। वो दन हांगोळो उठ जायवाळ छ। शाबास। कारण, वा, केन काई केणु छेनी नाळी नाळी भक्ती। भक्ती। वा। हा। खेले धुजेवाळ वेगे घर घर मगती। वा। दिलेम देव लायवाळ। हा, भक्कम छ। लाखेती वेगे भिया। आहा। भक्ती हमनेन कळरी कोनी छ रे। कोनी। जगे माई लोक घणे वेगे बेअकली। शाबास। हा, घरे माय भिया। आहा। जगे माई लोक घणे, वा, वेगे बेअकली। खरो देव छोडताणी पूजरे छ नकली। जरूर। भाटा पडिय माथे प तारो। ताळो फुटिय। ताळो फुटिय। वा। अन तन मन हांगोळो तांडेम उठिय। पिसार जोरे पर लोक भुलिय ईमान। पिसार जोरे पर लोक भुलिय ईमान। खर्चा वचे मजा लुटिय बेईमान। हा, हा। कोनी न्याय नीती विचार खुटिया। कोनी न्याय नीती विचार खुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। ए रे पापीर बोल बाला सतेर विये हानी। वा, वा। हा, हा। बोला। ए भिया, ये पापीर बोल बाला सतेर विये हानी। विये खरे मनक्यार पछ इज्जतेर भिया पाणी। कोर्यान साधुन मठेम कुटिया, कोर्यान साधुन मठेम कुटिया, तन मन हांगुळ तांडेमा उठिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। साधुन साधुपणाती देख कोनी। वाह। साधुन साधुपणाती लोक देख कोनी। कोनी। तनमान साधुन कुटिय कत मठेम जान। हावनी। असो जमानो वेजाय। वाह। इज्जतदार मनक्यार हानी आज। हानी वेवाळ छ। वाह। बरोबर छ? हावनी। आणि पिसार जोरे प वाह। बेईमान मजा लुटेवाळो छ। हा, चालूच छ नी आभा। कारण, वाह, केरो अनिल मन काई कोनी सुसरो। आहा। केरो अनिल मन, वाह, काई कोनी सुसरो। जरूर। ए भिया, आहा। काई कळेवाळो छ हमनेन। ये जमानेरी से रीत बदलगी रे। शाबास। जिम देखू मसारी कलोळ मचरो। वाह। असो देखतानी मारो दम घुटिया। तन मन हांगुळ तांडेमा उठिया। अरे तन मन हांगुळ तांडेमा उठिया। एक दन हांगोळो उठेवाळो छ। आहा। हे नरभेदी निराकारी। हे नरभेदी निराकारी। महिमा कळे नी रे प्रभु तारे। महिमा कळे नी रे प्रभु तारे। वाट जोवछ नर नारे। वाट जोवछ नर असे प्रकारेती वा। तम सामळन लिदे, कार्यक्रमेर आनंद लिदे। वा, वा, वा। हो काय? ये भजने पर सौभाग्यवती गंगाबाई दिलीप राठोड याडीर बेटी आणि श्री दिलीप रामेश्वर राठोड याडीरो जमाई, रेवाळो टिटवी तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा। ये दोई पती पत्नी सामुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छे। भाया, भाया गुण गाडू, हा, हा। ओती टाळो कोनी खाडू रे। जीवनेमा एक वणा पोवरान जाणो, जाणो रे। वा, वा। एक वणा पोवरान जाणो। भाया, भाया गुण गाडू, ओती टाळो कोनी खाडू रे। एक वणा पोवरान जाणो, एक वणा पोवरान जाणो रे, एक वणा पोवरान जाणो। कोरिया घरे मा बायार ठाणो। कोरिया घरे मा भायार ठाणो। मोटा गोरमाटीरो नित आरो दाड़ो। ओरे धुनीरो अंगारा खाणो। भाया, भाया गुण गाडू, ओती टाळो कोनी खाडू रे। एक वणा पोवरान जाणो, जाणो रे। वा, वा। एक वणा पोवरान जाणो। कारण ये घरेवाळेर फरमाईश र करताणी श्याम राठोड याडीरो भाई ओर सामुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आज जीवनेर माई, वा। तम लाखो तीर्थ करो, हा, हा। काशी प्रयाग जाओ, मथुरान जाओ, केदारनाथ। द्वारकान जाओ, वा। मना छेनी। छेनी। पण जीवनेमा एक वणा एक दन पोवरान। पोवरा, उमरी आणि रुईन जाणू। वा, वा। का जाणू? आपण काशीच। आपण काशीच। बरोबर छ? हावनी। आणि तमनेन कुमा। हा, हा। अरे विष्णुरो अवतार। शाबास। बामणलाल महाराज हमार माईती वेनगो। हावनी। जना महाभंडारो किदो। वा, वा, वा। आणि वो पंगतेर माई घीयेरो तोटो पडगो तो। कमी। कमी पडगो तो। वा। भरे पंगतेन घी पुरायचो। हावनी। मालम छ? वा। जना उमरी गडेर वावडीच कचा बाई। हावनी। मग गोतो होत। बकेटेती काढो माहिती। बकेटेती काढो, पोवराती। वा। आणि ऊ सामकी याडी आराधना करतानी दिनी ती कच। हा, हा। काई? घी। वा। तार तोन उष्णा होटोमा देऊ। देऊ करतानी। पच मनको ऊ विष्णुरो अवतार छेनी काई? हावनी। असे महान संत हमारे समाजेर माई छ, काई कमी छ हमें। वा। जेतालाल महाराज। आहा। अग्निर जोत वेतानी चलगो। हावनी। तेरो तपश्चर्या कतर? पांगरबन। पांगरबन। कतरा दूर छ? हावनी। मालम छ कारोळार पर। वा। पुसदेकन तांडो छ। छेनी, पारदेकन। तपस्वी वेतानी चलगो। वा, वा। आवडा महान संत। आहा। आणि सेवा भाया सरीक तो संतच छेनी। हावनी। मालम छ? वा। जना हमनेन पिंडारार फौज लुटेन आई, आई। तो वो कटक नंदीर माईती 13 तांड। 13 तांड लेगो कच काढन, पुरे माईती। हावनी। गोपाल कृष्णेन वासुदेव माथे पर ओलडी माई एकलेनच लेगो। हावनी। बरोबर? आहा। आणि सेवा भाया 13 तांडेर लोक। 13 तांडेर लोक। कवडा महान छ वो। वा, वा, वा। आणि ऊच रामराव महाराज समाजेर माई आयो। आयो। जे गाडीमा पेट्रोल छेनी तरी गाडी चलाव। वा, वा। कारण एक वणा तरी हा, हा, पोवरान। पोवराम जाणू रे भिया। वा। कारण हावनी। भाया, भाया गुण गाडू वोती टाळो कोनी खाडू रे। वेळ वेगी रे। भाया तुन वेळ वेगी रे, सेवा लाल रे।